देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। कइसे तुम छोड़ के चल दिए हा अम्मा, तुहर बिन एक भी मन नहीं लागत हे। दिन भर रोवासी रोवासी लगत हे अम्मा, एक महीना हो गे आज तुमन के गए। झन रोवा दीदी, महू ला बहुत याद आथे अम्मा के। फेर का करब, ऊ देखत होही ऊपर ले कि मोर दुनों बहुरिया मन रोवत हे, तो उनका अच्छा नहीं लगी। झन रोवा दीदी तुन। हाँ बहिनी, का करो, बहुत अम्मा के याद आवत हे। घर हर सब कति साँय साँय लगत हे, सुन्ना सुन्ना लगत हे, एकदम अच्छा नहीं लागत हे आज। कइसे करिहा दीदी, जाने वाला तो चल दिस। झन रोवा, अब हो गे जेन होना रहिस हे तेन। चला जल्दी जल्दी खाना पीना बनावा दुनों झन मिल के। तीनों बहिनी आने वाला हे, उन मन कहे हे आब करके आज, तो खाना बनाए बर तो लगबे करही, है ना? जल्दी जल्दी बना डारथन, नहीं तो फेर कही। का? उन मन फिर तीनों बहिनी आने वाला हे? फिर उन मन 10 ठी बात सुनाही कान के फूटत ले, ए नहीं हे, वो नहीं हे, वइसे नहीं करे, वइसे नहीं कहिए करे कहिके कतका कन सुना के गे रहिस हे पिछले बार, अभी फेर ए दे आथे सुनाए बर। जब देखो तब इन मन आदतेच लगा लिए हे यहाँ आए के। हव दीदी, फोन करे रहिस हे आत हन हमन करके, तभे तो तुमका बताए बर आए रहव, देखे हो तो रोवत रहा। चला ठीक हे, कोई बात नहीं, चला हमन जल्दी बना डालथन, नहीं तो फेर सुनाहा। आ गेन भौजी, तुमन हमर नाम लिए हो, ए देख हम तीनों बहिनी आ गेन। आवा दीदी, आवा, तुम्हरे इंतजार करत रहेन, बैठा। हव, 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 ए दे बैठत हन। जा छोटी, दीदी मन बर पानी ले आबे, कतका दुरिहा ले आइस हे बिचारी मन। हव, पाँव परत हो दीदी, बने दिन बाद आए हा। हव भाभी, का हे, लइका मन के पेपर वेपर चलत रहिस हे, अउ तीनों बहिनी एक संग आब करके हमन प्लान बनाए रहेन, एकरे सेती ना आत नहीं बनत रहिस हे, एक महीना बाद बनिस हे, तो आए हन, चल जाब घूमे भाभी मन नंग करके। अच्छा ठीक हे, तुमन मन बैठा, मैं पानी लेके आत हूँ तुम्हर बर। अउ सब कइसे हे दीदी, घर में सब कोई बने हवय? भांचा भांची मन का नहीं लेके आए हा? हव भाभी, नहीं लेके आए हन, बार बार उनका लाबे तो तपत रथे उन मन, तेकर ले हमन सब कोई लइका मन का एक जगह रख दिए हन, बड़े दीदी मन इहाँ, सब उन मन खेलत हे, अउ एदे हम तीनों बहिनी आए हन, चला भाभी नंग मिल के आ जाब करके। अच्छा, बने करे हा दीदी, अइसने आ जाए करा तुमन, तुम्हरे घर तो हावय। ए दे महूँ बैठे रहव, अम्मा के बहुत याद आत रहिस हे, तो बैठे रहव, दुनों झन देरानी जेठानी गोठियात रहेन हमन। हव भाभी, सही कहत हस, अम्मा के बहुत याद आथे, सुन्ना सुन्ना लागत हे ओकर बिना घर हर। लेवा ठीक हे, तुमन हाथ गोड़ धो, मैं जात हूँ थोड़कन किचन में, छोटी संग मदद करिहूँ, खाना पीना लगावत हो, सब कोई बैठा। ले हाँ, ठीक हे, जा भाभी जा। कइसे करी गुड़िया बताए बर भाभी मन का, बोली कि झन बोली, नहीं तो उन मन बुरा झन माने। बुरा मानही तो मानही हो, का करब हो हमन, हमन अपन बात का रख भी नहीं सकी का, अतका भी हमर घर में हक नहीं हे, बोलब हम। हर बात का गुस्सा से नहीं करे जाए रे, त समझे कर थोड़कन बात का। गुस्सा में कुछ कहीं कहि देब ना तो हमर इहाँ आना बंद हो जाही। हर चीज का मजाक समझ के रखथस तैं हर, थोड़कन छोटे हस, छोटे असन रहे कर चुपचाप। तुमन जब देखो तब मोका इसने चुप करा देथा, तेकरे सेती मैं नहीं आऊँ बोलत रहूँ, तुमन समझत नहीं रहा बात का। अरे अपन हक के लिए आदमी नहीं लड़ी तो कइसे लड़ही, बता तो। इन मन का का हे, इन मन अपन घर में रही, अभी हंस के बात करत हे, का भरोसा इनकर बाद में बात करही कि नहीं करही। ठीक हे, समझत हो तब बोलत हस तेन का, लेकिन सब चीज को थोड़ा सोच समझ के बोलना चाहिए ना। एकदम से आए हन तुरंत इसना इसना बात का बोलब तो हूँ मन नहीं कही। तो तुमका का लगत हे ओ, इन मन कुछ नहीं कहे होय, 10 ठी बुराई दुनों देरानी जेठानी कर लिस होय। थोड़ा प्रैक्टिकल होके सब चीज के फैसला कर लिए करा। ये का मतलब हे इनकर ऊपर छोड़े के? अरे अम्मा अतका कन छोड़ के गए हे, तू मन लेवा भाई, हमू मन ले, भाभियो मन ले, सब कोई बराबर बांटब ना भाई। का मतलब हे इनका अकेला दिए के? कोई मतलब नहीं हे। तुमन जो फैसला लिए हा, मोका त नहीं पसंद आइस हे भाई। अरे तुम दुनों बहिनी आपस में काहे लड़े लग गए है? अतका चिल्ला चिल्ला के लड़त है, दुनों चीज के बात का सुनही भाभी मन तो का सोचही? तुही मन ठीक से बात नहीं करत है तो उनका तुम्हर बात का मानही उन मन? अतका लड़त है दुनों बहिनी। नहीं दीदी, तहीं बता ना, ये इतना बड़े बड़े बात बोलत हे छोटे हे करके। अभी हम बंटवारा बर कहब तो बुआ के बेटी मन भी नहीं आ जाए सब कोई, ऊ मन नहीं कही हमू का देहा हमर नानी के हिस्सा का करके, तो फिर बात कितना बिगड़ जाए। उही का कहत हों, एका शांति से समझे करा बात का करके, तो ये नहीं समझत हे बात का। अरे तो बुला लेवा ना हूँ मन का, ओमा का हे? उनकरो हक हे, उनकरो नानी रहिस हे, उनकरो मा हक बनथे भाई, काहे नहीं देब, उहू का देब, थोड़ा थोड़ा सब कोई पाए, काहे के लिए सबके सब खाली रही? ना तुन मन हमका दिए देथा, ना भाभी मन का देब कहत हा, तो का करिए तुन मन अतका सब कर रख के, सब कोई के बराबर बराबर हिस्सा होना चाहिए। ले ठीक हे, तो मैं बुला लेथों फोन करके, लेकिन ज्यादा तुन मन झन बोलिहा, बड़े दीदी हर बोलही, जो दीदी बोलही तेने छोहय, तो ज्यादा चटर चटर मत करबे। हाँ, नहीं करो, जा बुला ले, फोन कर ले। हेलो, हाँ रानी, काय करत हच? आना बहिनी, हमन सब कोई आए हन, तुहू मन आवा ना, पास में तो रथा, लेवन सब कोई आ जावा, कुछ कुछ बात करे बर भी रहिस हे तुम्हर से। हाँ, ले मैं फोन करके बुला लियो हूँ, और तैं ज्यादा मत बोलबे उनका, सब बहिनी पहली मिल के अच्छा से बात करब, फिर देखब का होथे। हाँ, ठीक हे। ए रानी, आ गे? बने करे आ गे, कतका टाइम के तो रास्ता देखत रहेन हमन। कइसे हच रानी, कतका दिन बाद मिले हन ना हमन? अउ बहिनी, मोका पता चलिस हे कि तुमन तीनों झी आए हा, तो मैं अम्मा नंग लड़ के आए हों। मोका आए बर बहुत मन करत रहिस हे, अउ अम्मा मोका ये काम कर दे, वो काम कर दे करत रहिस हे, तो मैं कहे हों आके मैं करिहों। ठीक करे हस रानी, आ गए हस तो। अब चारों बहिनी मिल के मस्त बात करब, गोठियाब, बहुत दिन होगे, कतका कन बात करना रहिस तोर से। ठीक हे, लेवा तुमन सब कोई बात करा, मैं आत हों थोड़कन भाभी मन नंग ले बात करके, ठीक हे? हाँ दीदी, ठीक हे। कइसे तुम तीनों बहिनी एके संग आए हो अचानक से? हाँ बहिनी, बहुत दिन से मन करत रहिस हे सब कोई से मिले के, तेकर सेती आए हन हमन। तो अम्मा के भी बहुत याद आत रहिस हे, मन नहीं लगत रहिस, तो हमन बोलेन चलो तीनों झन मिल लेब, तो मन अच्छा लगही थोड़कन से। तहूँ बुला लिए हन सब कोई एक संग रहब करके। ठीक हे बहिनी, तुमन बात करा दूनों झन, मैं आत हों। मोर फोन के ना चार्ज वो पूरा उतर गए हे। रास्ता भर रील्स देखत आए हन, रील्स बनात आए हन, तो पूरा मोर फोन के ना चार्जिंग हर उतर गए हे। मैं चार्जिंग में लगा के आत हों, ठीक हे? ले हव, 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 जा। अउ बता रानी, सब बने बने हो? अउ तोर बॉयफ्रेंड मन के का हाल चाल हे हो? उनका का होही हो, सब बने बने हे, अपन अपन जियत खात हे उन मन। मोर कोई पूछ पुछारी नहीं हे, सबसे मोर ब्रेकअप हो गे। का, कइसे हो? तैं बताए तक नहीं मोका एको घांव फोन करके। हाँ बहिनी, अब हमका काहे बताबे तैं? हम तो तोर बहिनीच नहीं हन, उही मन हे तोर आशिक। सब आशिक मन छोड़ दिस मोका ओ, कोई नहीं हे। उन मन का छोड़ही मोका, मैं ही सबका छोड़ के बैठे हों। मतलब नहीं हे इनकर से मोका दोस्ती यारी रखे के, अपन जिंदगी जीना हे, बाकी सब भाड़ में जाए इन मन। छोड़ हटा बहिनी इनकर बात का, चल हमन अपन बात करब। अउ अम्मा के काम म काई कइसे नहीं आए रहे तैं हर? का बताओं बहिनी, मैं अपन आशिक मन के मारे ना परेशान हो गए रहूँ, मैं डिप्रेशन में चल दिए रहूँ, तेकर सेती तो मैं कोनो से बात नहीं करत रहूँ, कोनो फोन नहीं लगात रहूँ, तेकरे सेती मैं ना बुआ के काम में भी नहीं आ पाए हूँ। ले कोई बात नहीं बहिनी, हो जाथे। मैं सोचत रहूँ अम्मा हर तोका कुछ धराए होय, तेकर डर में नहीं आए हस का हो? मजाक करत रहूँ बहिनी, गुस्साबे झन। नहीं हो, मैं तोका अपन बहिनी समझ के तोका दुख का बतात हों, तो तैं मोर ऊपर इल्जाम लगाथे कुछ धराए होही करके। काहे मोका धराए हो? तुन ओकर बिटिया ना, तो तुनका धराही, मोका काहे धराही? हमका नहीं दिए दादा कुछू, कुछू भी हमन मांगी तो हमका सीधा कहे, "मोर भतीजी बर ए, मोर भतीजी बर ए" करके। एक ठी कुछू चीज का मांगी तो हमन पराया असन व्यवहार करत रहिस हे, तो हमन सब कोई सोचत रहन कि तोला धराए होही। ए दादा, मोका कुछू नहीं धराए हो, एक ठी टिकली नहीं धराए हे मोका। तुन मोर ऊपर इसना इल्जाम झन लगावा दादा, मैं नहीं आऊँ तुंहर घर में दोबारा। वो बात नहीं हे बहिनी, भाभी मन भी तो कहत रहिस हे, जेन दिन अम्मा खतम होइस हे, ओकर 2 दिन पहिली या रानी हर आए रहिस करके, तो तोर नंग पूछे हों, काहे तैं रिसात हच? नहीं धराए बहिनी, मोका कुछू नहीं धराए हे तोर अम्मा हर मोका। मोर देखे तो पानी नहीं पियत रहिस, तेन मोका सोन चांदी धराए हे ओहर। धराए होय दाई, हमका थोड़ी बताबे तैं, तैं ओकर मयारू भतीजी रहे, कुछू कही तो मोर भतीजी बर ए, मोर भतीजी बर ए कही करके हमरो बर कुछू नहीं लेत रहिस दादा। तो हम सोचेन तो तुही दिए होही सब अपन सामान मन का, अपन हार, अपन ज्वेलरी मन का, हम का जानी का का देहे ते का। एक पैसा के उम्मीद नहीं रहिस हे मोका बुआ नंग ले, कुछू नहीं धराए हे मोका। तुन मन अइसना शब्द मोका मत बोला। तोर अम्मा हर ना मोर देखे पानी नहीं पियत रहिस हे, उल्टा कोनो भी आए तो मोर खिलाफ भड़कात रहिस, मोर अम्मा तक का भड़कात रहिस हे मोर खिलाफ हुआ। हम का जानी दाई, तुमन अंदरे अंदर का करत रहा दोनों बुआ भतीजी, हमका तो तीर म भी नहीं आए देत रहिस तोर बुआ हर, के मैं अपन भतीजी नंग बात करिहों करके। हमर बर तो ओकर चिंता ही नहीं रहिस हे। हाय हाय भतीजी, हाय भतीजी करे, अम्मा बाबू के कतका लड़ाई हो जात रहिस ओ चक्कर म। तही धरे होबे, हमका बतात नहीं हच, हम जानत हन। देख, तुन मन जबरदस्ती के मोर ऊपर इल्जाम मत लगावा। तुन अइसने बेइज्जती करवाए बर मोका बुलवाए रहा तुन इहाँ। का बेइज्जती हो, का बेइज्जती? बहिनी हच, ओतका कन का नहीं सुन सकबे तैं? अरे, तोका हमन एकर सेती बुलाए रहेन हो, इही सब बात का करब करके, कोन कतका पाए हे, कोन कतका पाए हे करके। हमका तो फूटी कौड़ी दिए नहीं हे, तो मैं ही कहे हों कि पूछ लेवा सब कोनो नंग, पाए होही तो हमू बता देहे करके, तेकर सेती तो बुलाए हन। तोका बेइज्जती लगत हे हर चीज हर, मोरे ऊपर तुमन चढ़ जात हा सब के सब बहिनी। जा भैया, तैं दीदी मन नंग ही बात कर, मोर नंग झन बात कर तैं। हव, जात हों मैं उनकरे नंग बात करिहों, तोर नंग तो बात करना ही बेकार हे, फालतू में तोर नंग मैं उलझ गए हों। तो देखे हा संगवारी हो, सही बात का बोला तो आजकल के लोग मन का बुरा लग जाथे। कुछ गलत कहे हों का मैं, बतावा तो? अपन हक के लिए बात करे हों तो इन मन का बुरा लग गे। का हे ना, घर के छोटे लड़की जो रथे ना, तेकर घर में कोई इज्जत नहीं रहे, यही बात हर होथे। तो तुमका पसंद आइस मोर वीडियो हर तो लाइक, सब्सक्राइब एंड शेयर करिहा।